पूजन विधि के बरस ये सामान्य काल के 16वां एतवार, जुलाई महीना के 23 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 13 वचन संख्या 24 से 43 तक। यीशु उमनक आगे और गोटेक नमूना रखलाए। स्वर्ग के राइज वो आदमी नियर हेके जे अपन खेत में बेस बिहाइन बोइन रहे, मगर जेखन आदमी मन निदात रहाय सेखन वोकर बैरी अलग और गोहम में जंगली घास बुइन के चलते चलक। जेखन ओकरलक और फुटलक सेखन जंगली घास दिसलक। इकर में धंगार मनाई के गोमके के कहलाए, हे गोमके का रवरे अपन खेत में बेस बिहाइन नहीं बुन रही, उकर में जंगली घास कहाँ से आलक। गोमके उमन के कहलाक, ये क्यों बैरी के काम है के। तलेक धंगा मानो ओके पूछलाए, का रावरे खोजिल की हमरे जाय के जंगली घास के उखरब। गोम के कहला, नहीं कहो ऐसा ना हो कि जंगली घास उखराए बेरा तोहरे गोहम के हो उखराई देवा, कटनी तक दुयो के संगे संगे बढ़े देवा। कटनी बेरा मोय कटैया मन के कहबो, पहले घास के जमा करा और फोड़ाए के लिए बोझ में बांधा, तले गोहम के मोर रसवा में भर देवा। यीशु आदमी मन के विदा कर के घर घुरलाई, ओकर चेला मन ओकर ठिन आई के कहलाई, खेत में जंगली घास के नमूना के हमरे के बुझाई देवो। यीशु मन के जवाब दिलाई, बेस बिहाइन बुनैया मनवा बेटा है के, खेत दुनिया है के, बेस बिहाइन राइज के प्रजा है के, जंगली घास खराब आत्मा के प्रजा है के, बुनैया बैरी शैतान है के, कटनी दुनिया के अंत है के, कटैया मन स्वर्ग दूत मन है काई। जे लेखे आदमी मन जंगली घास के ठुराई के आग में पड़ाई देवन, वह लेखे दुनिया के अंत में होई। मानवा बेटा अपन स्वर्ग दूत मन के भेजवाए और ऊ मन उकर राइज से रोक टोक करैया और बदमाश मन के ठुराई के आग के भाटा में फेंक देबाए, वहाँ वो मन कांदबाए और दांत छापते रहबाए। ताले धर्मी मन अपन आबा के राइज में बेर नियर चमक बाए, जकर कान है से सुइन लेवोक। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि ईश्वर के राज में भला और बुरा आदमी मन मेसा कोसा रहेन, जेनियर ईश्वर दुयो रकम के आदमी मन के साहेन और पापी मन के सुधरेक लगिन आखिरी तक मौका देवेन। सेनियर हमरे के हो ईश्वर के राइज के फैलाव लगिन करे चाहिए। छोटका रूप में कहबो हले मुख्य विषय के एक दूसरा के सहायक धीरज धरेक और पापी मन ऊपरे कड़ा विचार नहीं करेक। क्रेश में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में यीशु चासी मन केर चास पास केर अनुभव से लेगाल नमूना यानी गोहम और जंगली घास के नमूना द्वारा ईश्वर के राइज के और गोटे गुण चाहे लक्षण के समझाई देवें। ईश्वर चाहे स्वर्ग के राइज 100 में 100 गुना धर्मी, 100 में 100 गुना प्योर धर्मी यानी पूरा शुद्ध और साधु संत मन के राइज ना लगे, मगर बेस और अनेस, भला और बुरा, धर्मी और बेधर्मी मन के मैसा कोसा राइज है के। ये नमूना में बेस आदमी मान गोहम है काई और खराब आदमी मान जंगली बीज चाहे जंगली घास है काई चाहे पसरा है काई। जीनियर गोहम और जंगली घास दुयो संगे संगे बढ़त रहे, वही नियर ईश्वर के राइज में साधु संत और कट्टर पापी, पुख्ता विश्वासी और ढीला सीला विश्वासी मान, धर्मी और बेधर्मी मान मैसा कोसा आहाई। ये मिश्रण के बारे तनिक बुझ लेवो। हमार दुनिया समाज और कलीसिया में हमरे एक बटे देखिल की काइनो जन बेस दिल केर धर्मी भाव केर दया केर काम चाहे भला काम करैया आदमी मान आहाई। मगर दूसरा बटे देखिल कि काइनो जन पापी, कठोर, बेधर्मी, झगड़ालू, अन्यायी, अत्याचारी, बेईमानी और घुसखोरी आदमी मन हो आहाय। हमार परिवार में अनेक बेर बढ़िया मेल प्रेम समझौता एकता और शांति रहे, मगर कभी कभी अनमेल, अशांति, झगड़ा झट्टी, धमकी गुड़की हो होवेल। गोहम और जंगली घास दुयो हमार परिवार में रहेल, कारण कि क्यों क्यों अनबुझ कठोर दिल केर और एक कोठू बात के नी मनैया मन हो हमार परिवार भीतरे रहेन। जब हमरे दुनिया में सब बटे और कभी कभी हमार परिवार भीतरे हो गोहम और पसरा माने जंगली घास यानी भला और बुरा, धर्मी और बेधर्मी मान के मिश्रण के देखेल, मिक्सचर के देखेल, तब हमार मन में एक सवाल उठेल, परमेश्वर का लगिन बेधर्मी, पापी और खराब से खराब आदमी मान के नाश नहीं करें, चाहे कड़ा सजाई नहीं देवेन, उमान के का लगिन साहेन। गोहम और जंगली घास के नमूना में हमरे सुनली कि गोहम चास करल खेत में जेखन जमीन मालिक के धंगार मन गोहम के बीच में पसरा हो बढ़े देखलाए, सेखान उके संगे संग उखराए लगिन छुट्टी मांगलाए। वो मान कहला ये गोम के का रौरे अपन खेत में बेस बिहाई नहीं बुन रही, उकर में जंगली घास कहाँ से आला, का रौरे खोजिल की हमरे जाय के जंगली घास के उखराब। अध्याय 13 वचन संख्या 27 और 28 में आए। वो धंगार मान लेके हमरे हो सोचिल की सब पापी और बदमाश मन दुनिया में जल्दी से जल्दी खत्म हो जाता है, तब हमार गांव और देश में खाली बेस धर्मी भला करता दयालु आदमी एकला रहता है। यथना एकला नहीं, हमरे माने मन सोचिल की जे जे मन हमार धर्म के ना लगाए, चाहे हमार धर्म के विरोध करें, हमरे के सताएं, हमरे के नफरत करें, भारत देश से भागे कहें, भारत देश के छोड़ के भागे कहें, हमार जमीन जगह हमरे के अपन जमीन जगह से उखड़े के फेंके खोजें, हमरे के अपन पसंद के खाना हो खाए के नहीं देवें, हमार विचारधारा में नहीं चलें, हमार दस्तूर और परंपरा मन के गिनाएं, हमार राजनीति पार्टी के विरोध काम करें, से मन सभे के सभे यखने खत्म होता है। तब हमरे के कितना बढ़िया लगता, पूरा शांति और चैन लगता। मगर यीशु के बताल आज के नमूना में गोम के धंगार मन के कहला नहीं, काहो ऐसा ना हो कि जंगली घास उखराए बेरा तोहरे गोहम के हो उखराई देबा, कटनी तक दुयो के संगे संगे बढ़े देवा। जेनियर खेत के गोम के गोहम और जंगली घास के संगे संगे बढ़े देला, वहनियर ईश्वर हो भला और बुरा मन के कटनी तक संगे संगे बढ़े देवेन, माने समान मौका देवेन। ई लगिन की आबा ईश्वर पापी मन प्रति एकदम दयालु और धीरजवान ईश्वर है काहे, वो कटनी तक यानी हमार जीवन के अंत चाहे ये दुनिया के अंत तक भला और बुरा मन के इतना सहन कि जंगली घास चाहे पसरा के हों गोहम संगे संगे बढ़े देवेन, माने पापी और बेधर्मी आदमी मन के हों बेस और धर्मी आदमी मन संगे जिए देवेन। पापी मन प्रति ईश्वर के धीरज सहन शक्ति के सीमा न खे, वो मन के सुधरे यानी मन फिराव करे लगिन जीवन के आखिरी सांस तक अनैत मौका देवेन। का हमरे मन ईश्वर के देवाल सब मौका मन के हेराते जाइल की। यीशु आज के पाठ द्वारा शिक्षा देवेन की ईश्वर के राज अगर ये दुनिया में फैलाए का है, होले हमरे के हो आबा ईश्वर के उदारता, दयालुता, पापीमान के हो सहे के गुण और चौड़ा मनोभाव के गुड़िया चाहिए। आज कल हमार देश और दुनिया में हमरे देखिल की दूसरा मन के धर्म, धार्मिक विचार, परंपरा, रीति रिवाज, पूजा पाठ, जाइत, रंग, मत और पार्टी के घिनायक ओके नी साहेब और जबरन सब मन के जबरदस्ती एक के विश्वास और एक के विचारधारा में लाने के विषैली शक्ति जोर शोर से काम कराते हैं। आज के सुसमाचार में यीशु अपन चेला मन के ई रकम के विभाजन चाहे भाग बटक करे के धंधा से और मानवा समाज में फूट सिर जाए के चालबाजी से दूर रहे के शिक्षा देवेन। गोहम के बीच जंगली बीच रहले हो, गोहम के बीच जंगली घास रहले हो, ओके संगे संगे नी उखड़े के कटनी तक सहे के नमूना दे के प्रभु सिखाएन की दूसरा मन के अलग अलग विश्वास, जाइत, विचार, रिवाज, दस्तूर के आदर करे और साहिब चाहिए। ये नमून द्वारा प्रभु हमरे मन के मानवा समाज में भिन्नता के महानता के स्वीकार करे और अनेकता में एकता कमाए के लिए न्योता देवेन। अनेक अनेक धर्म, भाषा, भाषी, संस्कृति, रीति रिवाज के माझे एकता के कमाए के ले न्योता देवेन। हमरे मन कभी कभी जे मन के पसंद नहीं करेल, जे मन हमरे के सताएं, नुकसान करें, खराब नमूना देवें, बुराई के फैलाएं और अन्याय करें, से मन के मारण चाहे सत्यानाश के चाहिए। वो मन ऊपर विचार कर बैठिल, वो मन के कड़ा निंदा करेल, वो मन ऊपर सख्त सजाई कर विचार करेल इत्यादि। परिवार और गांव टोली में जे मन के पसंद नहीं करेल, से मन के जंगली घास चाहे पसरा है कहीं सोचिल और वो मन के चुगली, चपाटी, निंदा, बदनाम बेर बेर करेल। हमरे अपने के पूछाब ईसन करल से हमरे ईश्वर के राइज लगे रोक टोक होइल कि नहीं? तनिक सोचू, जेन यार ईश्वर सहनशील है काहे यखने केकरो विचार नहीं करें, सीनियर दूसरा मन के विचार और चाल चलन ऊपर खड़ा विचार नहीं करके वो मन के साहेब ईश्वरे राइज के लक्षण है के अगर हमरे ईश्वर के चौवा पुता है कि होले आबा के मनोभाव के खटको गुड़िया चाहिए। ईश्वर पापी और बेधर्मी आदमी मन के साहेब वो मन के सुधरे लगे लंबा समय देवेन और आज के पाठ में कहा धंगर मन के विचार लेके तुरंत वो मन के उखड़े यानी नाश करे नहीं देवेन, नाश हो एक नहीं देवेन। जी मन हमार विचार के ग्रहण नहीं करें, हमरे के विरोध करें, हमार धर्म और जाइत के ना लगाएं, वो मन लगे ईश्वर के उदारता और साहिब गुण के देखाए चाहिए। मगर देखाइल की सहनशीलता और धीरज के गुण आइस कैल आयो अबमान गुरुजन समाज और कलीसिया के अगुवामन लगिन हो ज्यादा से ज्यादा दरकार है। कारण छुआ मन चाहे गमैया मन बेर बेर कहले हम बात नहीं माने और जे मान भूल करें चाहे गलत डहर में जाए से मान के कितना समझा ले कितना बुझा ले हो नहीं सुधरे। बेर बेर और लंबा समय तक अगर ईसन होयल तब हमार धीरज सिराई जाए, तब हमरे हताश के मारे के को कोनो नहीं कहे काहे खोजिल और जैसन चला थी तैसन चले देविल, चाहे वो मन ऊपर कड़वई के शासन करिल, क्योंकि मन कभी कभी सरपाई के हों धमकाइल। बागर यही करू हताश निराशा में डूबाल रहले ईश्वर के राइज हमार से दूर दूर चल जाए। उल्टा एक दूसरा के बिल्कुल नी साहेब और जैसन मन तैसन बक बक करे और चिड़चिड़ापन के राइज परिवार और समाज भीतर ढूकी। यह के सैतानिक राइज के चिन्हा। इकर माने ये ना लगे कि जब हमार ऊपर घोर अन्याय अत्याचार होए और जब हमार मानवीय अधिकार लूटल जाए तब हमरे उके चुपचाप से साहब नमूना लगिन एखन हमरे सुना थी कि हमार देश के मणिपुर राज्य में हमार क्रिस्तान महिला मन के लुगा पूरा पूरी उतराई के सड़क में उमन के घुमा लाए, एक जन बहन ऊपरे कईनो जन बलात्कार कर लाए, ये के कैसन साहेब परब। मगर हमार व्यक्तिगत और पारिवारिक जीवन में और व्यक्तिगत संबंध चाहे लेना देना में एक दूसरा के कमजोरी अवगुण भूल के अगर ये कोठुनी साहब और उमन ऊपरे हर बेर चढ़ाऊ कराब चिड़चिड़ाब होले ईश्वर के राइज केर शांति हमार से दूर चल जाई और हमार मझे शैतान के राइज बाढ़ी। ये बात खाली दूसरा मन लगिन लागू नहीं होए, हमरे हरेक जन में गोहम और पसरा, जंगली घास, बेस और अनेस, भला और बुरा, पाप और पुण्य में सा रहे। हमरे अपने के हैं जांच के देखा होले मालूम पड़ल कि हरेक जन में गोहम और जंगली घास है। हमरे के जीवन सारा अपन मूल मोर लाचारी जैसन की घमंड, खिसको, लोभ लालच, अशुद्ध इच्छा, कोड़ी सुस्तीपन, इसिंगा बुद्धि, पेटूपन और ये सब जंगली घास या ये सब जंगली घास के बाप स्वार्थपन संगे लगातार लड़े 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 का है और जीते का है। हमरे हरेक जन में 20 गुण और खराब गुण, पाप और पुण्य, बनाए और बिगड़ाए के स्वभाव है। क्यों आदमी अगर आइज पापी से पापी है के होले हो काइल परसु वसने हैं रही कि सुधरी से के क्यों काहे नहीं पारे, पांचे सुधरे को पारेल। वह नियर आइज के धर्मी आदमी काइल परसु पापी बने को पारेल। ईश्वर हमार में जे पसरा है से के गोहम में बदली करे, यानी मन फिराव करे लगिन जीवन के आखिरी घड़ी तक ढेर मौका मन के देवेन। विचार करके देखो रावरे कितना गुना गोहम है कि कितना गुना पसरा। गोहम के मात्रा के बढ़ाए और पसरा के उखराए लगिन कहा करा थी। यीशु के वचन के यही करा, पश्चाताप करो, स्वर्ग यानी ईश्वर का राज्य निकट आ गया है। मत्ती अध्याय 4 वचन संख्या 17। पछतावा के द्वारा मान फिराव करल से गोहम के मात्रा बढ़ी, पसरा उखड़ल जाई और ईश्वर के राज पासे आई। जेनियर हमरे अपन खराब गुण के सहिल और अपन कमजोरी मन के बारे बहुत उदार रही और अपन अवगुण चाहे कमजोरी के खड़ा निंदा नहीं करील। वो है नियर दूसरा मन के कमजोरी ऊपरे हो दया करे, वो मन के बेस आदमी बने के लिए मदद करे चाहिए। आखिरी में विचार करैया के है काई, विचार करैया है काई ईश्वर। जब वो कटनी के समय यानी हमारे जीवन के अंत चाहे दुनिया के अंत में आबाएं तब वो अपन मर्जी अनुसार बेस अनिस के विचार करवाएं। मगर हमरे का करिल, हमरे स्वर्गीय विचारकर्ता के काम के अपन हाथ में उठाइल और सब मन के विचार कर बैठिल। उस सन करल से खराब आदमी मन बेस आदमी बनेंगी बन पाएंगी। सेकर से जीवन के अंत तक अपन में जे कोनो जंगली घास आहे से के पछतावा और मन फिराव द्वारा उखराते रहे चाहिए। कार और उखराई के बढ़े देवे। बिनती हे दयालु और असीम धीरज के प्रभु, मोके रवरे के शांति के माध्यम बनाओ। जहाँ बिल्कुल नी सहायक के विषय है वहाँ मोय सहायक और धीरज धरे पर बो। जहाँ भेदभाव है वहाँ दूसरा मन के अलग विश्वास और विचार के, दूसरा मन के अलग जैत के आदर करे पर बो। जहाँ खाली गलती धरे और चुगली करे के चाल है वहाँ दया और उदारता देखाए पर बो। और जहाँ निराशा आहे वहाँ आसरा भरोसा के दिया जलाए पर बो। आमेन।